राम भजो मेरे प्राणिया, और कर कर मन में सोच। बार बार नी आवसिया मिनख जन्म री मौज। तो भगवान हर घट घट व्यापक समान है। कहवे नी, तू मुझको क्या ढूंढे बंदा, मैं हूँ तेरे पास में। नहीं बसता मथुरा में, नहीं बसता कैलाश में, नहीं बसता पाताल में, नहीं बसता आकाश में। है अगर बंदा विश्वास तो हूँ मैं थारे पास में। पण वेणो चाहिए विश्वास। भाव बिना भक्ति कोनी, भक्ति बिना भगवान कोनी। आदमी खेतर में 50 पड़िया ढुकाण दई, चीवटो पाड़े जिते भगवान ने याद कोनी करे। पोळा बांधे जिते भगवान ने याद नी करे। पोळा भेळा करे जिते भगवान ने याद नी करे। 1500-1800 एक पोळा टोली रे मांय खिड़क ने पछे बालाजी महाराज ने याद करे, हे बालाजी महाराज, मारी लाज राख, जगड़ी गाडो लुआर दे। क्यों, बालाजी महाराज रे कई हेटा आवणो है? ऐ 40 पोळा कटे गौशाला में कर दे तो बालाजी महाराज थारी लाज राख देता है। जण कियो दुख में सुमरण सब करे, सुख में करे नहीं कोई। जो सुख में सुमरण करे तो दुख काई को होय। तो अब आपने एक दो भजन ज्ञान चर्चा रा हुणाऊं। ए होता जी को बैठा है जो के हगरी बाणिया कोनी गावे। कोई जणा अस्पताल में होता जी होता है। आज सत्संग है। बोले सतगुरुदेव की जय हो। बोले बालाजी महाराज की जय हो। बोले भोमे जी महाराज की जय हो। कि ओ भीड़ भगतां री आवे सांवरो, यूं भीड़ भगतां री आवे। जो कोई सिंवरे हाची भक्ति तो तन मन पार रंगावे। भक्ति रे मांय तन मन धन थिर वेणो चाहिए तो भक्ति वे। थोड़ी बात कम करो। तो देखो भगवान किन किन भगतां के घर आया है। बडगांव में धीनदास जी नित उठ हरि गुण गावे। अरे मुआ बालकिया ने करे जीवतो बण ब्राह्मण आवे। मेड़ता कने खाखड़ की बडगांव आयोड़ो। खाती समाज में संत विया धीनदास जी महाराज, 40 वर्षां की उम्र वी। और धीनदास जी रे लड़का जन्मिया जिनो नाम राख्यो टीकूराम। बालपना में परणाई दिया। एक दिन धीनदास जी आपरा लड़का ने केवे, रे टीकम, नी वे तो ससुराल जान थारी बहू ने लिया, क्योंकि थारी माँ आंख्यों आंधी है। अरे। भोजन बनावे तो कठी हाथ बळ जावे। हाँ। वा आई तो अलबत घरू काम तो करी। अरे। एन करन टीकूराम जी ने हारे जावण की बात कह दी। अठीने टीकूराम जी री सासू सुखी देवी री माँ मन में विचार करियो कि मैं मारा बेटी ने केड़ा घराणा में दी, पावणो ही भजन गावे, होरो ही भजन गावे, सासू ही भजन गावे। हाँ। और बेटी जाए इने ही भजन गाणा पड़े। हाँ, तबला ठोकणा पड़ी ना। नी वे तो जिण टेम पावणो पहुंचे री माथे लेवणे आवे। अरे। पावणा रा पा जय सियाराम कर दो। हाँ। क्यों नीच आदमी नीची विचारे। अरे। एन करन टीकूराम जी आपरी ससुराल गया। हाँ। तो टीकूराम जी री सासू जहर में खाणो देन टीकूराम जी ने खत्म कर दिया। अरे। अठीनू धीनदास जी ने मालूम पड़ियो कि हे भगवान, एकाएक लड़को हो न विने भी पाछो ले लियो। हाँ। मारे बेटा रो कसूर कांई हो, बिना गलती क्यों ले लियो? अरे। धीनदास जी महाराज कहे, 4 दिन टीकूराम जी री के लाश कोनी जलाऊं दी। हाँ। आखिर में भगवान ने सेवट घरे आणो पड़ियो। अरे। मत कर धना हरीश हामलो, जुग डाढी संसार गियो। गियो। अरे मोटा मोटा भूप रिया ने काळ बळियो, कुण नर बचियो? अरे। धीनदास जी महाराज के नहीं, अगर दियो तो पण पाछो क्यों लियो? हाँ। तो भगवान के इनकी कृपा वी, पूरी बडगांव री जनता रे मुंडा आगे कहे टीकूराम जी ने जीवता करा दिया। अरे। इनकी संत महात्मा देखो भक्ति करी। हाँ। एक घर रे मांयूं चार जणा री जीवत हमाधि कठी संसार में हाथ कोनी लागे। अरे। बडगांव में धीनदास जी नित उठ हरि गुण गावे। गावे। अरे मुआ बालिका ने करे जीवतो बण ब्राह्मण आवे। आवे। यूं भीड़ भक्तों री आवे मारो सांवरो, यूं भीड़ भक्तों री आवे। आवे। और भगवान कठे आया? हाँ। सेवादास जी री हाची भक्ति नाडी नीमली जावे। जावे। पावणी नाडी में हरि दर्शन दीना तो निंद्रो ने दूर भगावे। भगावे। सेवादास जी और बडोड़ा भाई दोनों खेतर में हळ खरता। हाँ। हळ के नीचे बा हळबाणी वे नी। अरे। बा भोटी वेगी। अरे। बडोड़ा भाई कियो रे सेवादास मोड़ो बैठो है। हाँ। गांव रे में जान तो इण हळबाणी ने पानो कराई लिया। अरे। अठीनू चौमासा रो टेम हो। हाँ। आलेड़ ज्यादा ही है, कोई भोचो लेन गया। अरे। लवार कन कियो रे जाइन मारो पानो कर दे। हाँ। लवार कियो रे भाई धूड़ धुके कोनी, आलेड़ ज्यादा है। अरे। और गांव रे मांय कठूं जान तू कोयला लिया जो मैं थारे भचके ही पानो कर दूं। हाँ। सेवादास जी महाराज ने हळबाणी लेन लांबा गांव रे बस्ती रे मांय फिरिया। हाँ। कोयला देवो, कोयला देवो, मांग्योड़ा कोयला कुण दे? कुण दे? आखिर में उण हळबाणी गवाड़ के नीचे पटक। अरे। कियो आज गांव मारो कोनी, मैं गांव रो कोनी। हाँ। अरे आज मैं कोयला जोगो ई कोनी, काले 5 रुपया री जरूरत पड़गी तो थे मने कांई देवो? अरे। उण हळबाणी ने पटक और पावणी नाडी माथे जान, पावणी नाडी माथे एक नीमड़ो है, अधर अधर डालो गियोड़ो, उण माथे जान एक प्राण ले लियो। हाँ। कियो जब तक सांवरो गिरधारी दर्शन नी दे, जब तक मैं अन्न पाणी हाथ में कोनी लूं। हाँ। भगवान देखियो रो यूं तो मरे कोनी, पण वो भूखा मरतो मर जाए। अरे। अगर मैं इने दर्शन नी दिया तो मारो नाव उड़ जाए, मारो विश्वास उड़ जाए। हाँ। ज्यों सेवादास जी महाराज ने नींद आवे, ज्यों पाणी में पड़े, और जागे और पड़े। अरे। एन करता करता सजनों के पूरी नींद ने त्याग दी। अरे। संसार में नींद दो जणा त्यागी, राजा भरतरी और सेवादास जी महाराज, बाकी सबां कने नींद आई। हाँ। कहवे नी दिन में बातां बस भई होए, रातां लेवे नींद। नींद। अरे राम नाम कद लेवसी दो कुआं रो बींद। बींद। कि जिने दो बायां लागोड़ी वे, उणे तो भजन वे कोनी। दिन में तो थारी मारी। हाँ। और रात रा बैरण। निंद्रा बाई। लेवे जणा हाथीण वाला भैरू जी रा भोपा ले जो। अरे। भीड़ भक्तों री आवे मारो सांवरो, यूं भीड़ भक्तों री आवे। आवे। जो कोई सिमरे हाची भक्ति तो तन मन पार लगावे। लगावे। विष्णु भगवान 56 प्रकार का भोजन ले और सेवादार जी रे मोरला रे हेलो करियो। हाँ। कियो मांग्योड़ा मिले नहीं, कोयला बिन मांग्या पकवान। अरे सेवा थारे शीश पर आय खड़ो भगवान। कियो बापजी थे कुण हो? कियो थाने अडीकजे न के, अडीकजे न के, मोर मुकुट पीताम्बर सोवे न के, बंसियां बाजे न के, गोपियां नाचे। अरे। के विष्णु भगवान वा असलियत कला बताई। हाँ। जण कियो पुष्कर जैड़ी पावणी, सेवा जैड़ा संत। संत। गादी गिरधर दास री वे तारिया जीव अनंत। अनंत। धिन धिन नाडी नीमली, धिन धिन लांबो गांव। अरे। सेवादार जी प्रगट भया भाई चार फुट में नाव। एन की देखो संत महात्मा भक्ति करी। अरे। भक्ति हूँ आज के नाव अमर कमंडी। अरे। और भगवान कठे आया? कलरू गांव में परसाराम जी पेड़ो जोर पुठावे। पुठावे। अरे पेड़ा में सोना री मेखां तो केसर मेस भरावे। अरे। जोधपुरा दरबार राजा जसवंत सिंह पुष्कर घूमने वास्ते जावता। अरे। मेड़ता री कांकड़ में गया न के रतन वा पुटी है नी। हाँ, पेड़ो। हाँ, वो निकल गो। अरे। अठीनूं राजा री उण रथ रे माथे नजर पड़ी कि वो पुटी निकल गई है और रथ पलटी खाता की टाइम नी लागे। हाँ। हलकारा ने कियो रे इने रोको रे, गांव रे में जान कोई कारीगर वे तो बुलाओ। अरे। गांव रे में एक ही कारीगर परसाराम जी महाराज। हाँ। वे भी भगवान रो सुमर करे। अरे। अठूं भगवान मन में विचार करियो, भगत मारो सुमरण करे है। हाँ। और राजा रा आदमी जाए, हक्का हड़दम करी, मारे भगत रे मोय के बिपता पड़ जाए। अरे। तो सेवादार जी महाराज खतोड़ में ऊबा ऊबा के परसाराम जी महाराज खाती पड़ गया। हाँ। अठीनूं राजा रा आदमी आया और अठीनूं भगवान आया। अरे। राजा रा आदमी आन कियो रे भाई अठे कलूर गांव में परसाराम जी महाराज है, कुण है? हाँ। कियो बोलो कई काम है? अरे। कियो आपने राजा याद करे कांकड़ रे मांय। अरे। राजा के रथ रे वा पुट्टी निकल गई है। हाँ। भगवान कियो भाई चालो भाई। अबे सेवादार परसराम जी महाराज जा कांकड़ में पड़ी रथ रो पेड़ो अधर हुयोड़ो। अरे। कने कोई खेड़ी रो बोझियो ऊभो। हाँ। खेड़ी रे चार लांबा लांबा फाजरा काट। अरे। आडा सीधा ठोक। राजा ने कियो रे भाई रथ रवाना। हाँ। दोई कांकड़ रथ आगे गियो। राजो मन में विचार करियो, कारीगर इतो फूट रो पेड़ो हाउल करियो, कदी घसी जाई कोनी। अरे अधर वे। हलकारा ने कियो रे इने रोकन उन पाछो बुलान लेन आओ कारीगर ने। दूजोड़े अधर करो। क्यों? कियो इने दूजोड़ा ने अधर करो ताकि रोजीना रिमांड और खर्चो मिट जाएगो। हाँ। ए नवा जूना नहीं कराना पड़े अपन। अरे। दौड़ियो दौड़ियो कियो कारीगरा काम बंद करो। हाँ। कियो बोलो कई काम है? कियो आपने राजा याद करे। अरे। अठीनूं परसराम जी महाराज देख्यो, मारो पेड़ा कुण अधर कर गो? हाँ। कर भगवान विश्वास गया है। अरे। इतना भगवान होरा दर्शन थोड़ी देवे। हाँ। भगवान केवे, ताय देखूं, तपाय देखूं, नकलिया पाड़ूं खाल। अरे इतरो में नी माने तो पछे करूं न्याल। जान देखे तो पड़ी रथ रो पेड़ो अधर हुयोड़ो। अरे। रथ रे चार पांच एक फेरी लगा। हाँ। और राजा ने कियो, राजा, चारूं चौकड़ा का और 44 खेड़ा भेळा वे जाओ नी, जैक लगा लगा न केल सोपा हो जाओ, पण मारू पेड़ा अधर कोनी वे। अरे। वो तो अधर करने वालो धणी कोई दूजो है। दूजो। अरे वो गियो किण दिस, मैं ही हमाळूं गियो। हाँ। कल्लूर गांव में परसाराम जी पेड़ो जोर पुठावे। अरे पेड़ा में सोना री मेखां तो केसर मेस बरसावे। हर भादो री चांदनी केसर के परसराम जी महाराज रे मिंदर में के केसर भरे। अरे। कठूं ही तो आवे है और कुण लावे है। अरे। सब भक्ति रो पुण्य प्रताप है। हाँ। और भगवान कठे आया? बायड़ मायने चेला राम जी लग ज्यों लगन लगावे। अरे। अरे जालम सरणे सुजान जस गावे, भाई राम जी ने भजे वे नर सुख पावे। एक समय जालमदास जी महाराज भक्ति रे माय बैठा सुमरण करता, आंख्यां मीचोड़ा, मौन धारण करियोड़ा। अरे। दो चार एक धनापा गांव रा आया, कियो बाबजी शाम रा जागणे आ जाओ भाई। हाँ। बाबजी लंबो हाथ करियो, बाइक ले लिया। बाइक ले लिया। जित्ते दो चार एक टुकलिया गांव रा आया, कियो बाबजी शाम रा जमो है, आ जाओ कई। अरे। बाबजी लंबो हाथ करियो, बाइक ले लिया। अरे। दो चार एक टालनपुर आया, कियो बाबजी शाम रा जागणे आ जाओ कई। बाबजी लंबो हाथ करियो, बाइक ले लिया। अरे। दो चार एक बायड़ गांव रा आया, कियो बाबजी शाम रा जमो है, आ जाओ कई। हाँ। बाबजी बाइक ले लिया। सारा नहीं। हाँ। अबे जिण टेम में पलक खुली न देख्या तो एक गांव रा चार बाइक आयोड़ा। अरे। हे भगवान, अगर मैं अर जमा में नी गयो तो कल मारे लोग मायनो पाड़ी, कियो बाबजी बिना जबान हुंकारा भरो थाणो आईजे कोनी गयो। हाँ। एन की भगवान की कृपा वी, एक रात रे माय के चार जालमदास बणाई दिया। अरे। और चार जगे जान के जमो जगाई दियो, एन की संत महात्मा देखो भक्ति करी। अरे। बायड़ मायने चेला राम जी लग ज्यों लगन लगावे। अरे जालम सरने सुजान जस गावे भाई, राम जी ने भजे वी नर सुख पावे। पावे। सांवरो यूं भीड़ भक्तों री आवे। आवे। जो कोई सिंवरे हाची भक्ति तो तन मन पार लगावे। मिंदर में जावे ने के तन मन धन सब तेरा, लारे ध्यान राखे बाटों रा चंपल मेरा। मेरा। बेने भगवान नी मिले। हाँ। राम कया सुख ऊपजे और कृष्ण कया दुख जाई। एक बार हरिओम रटे, थारो भव बंधन मिट जाय। देखो, राम जी रे नाम में इतनी शक्ति है। अरे। पाणी रे माथे देखो भाटा तिरगा। हाँ। हाँ, पर नाव माथे तो अखबार ही को तिरे न वही डूब जाएगो। अरे। क्यों, सत कोनी आपणे कने। हैं? भक्ति रा मार्ग बहुत झीणा है। अरे। ज्यूं कोई तीन लुगाई कोई गुरु महाराज रे शरणे गी। हाँ। एक लुगाई कहे, हे गुरु महाराज, मने कीं न कीं वरदान दो। कियो बोल कन्या, थारे कांई वरदान चाहिए? अरे। कियो बाबजी, मारे औलाद कोनी, मने पुत्र री आस है। हाँ। गुरु महाराज कियो जा तथास्तु, तने पुत्र दियो। हलो। दूजोड़ी लुगाई गी, हे गुरु महाराज, मने कीं न कीं वरदान दो। कियो बोल कन्या, थारे कांई चाहिए? हाँ। कियो बाबजी, टाबरियों तो गड्डाल भरी है। अरे। पण मारे कने माया कोनी, एक थे मने माया दे दो। हाँ। गुरु महाराज कियो जा तथास्तु, तने माया दी। अरे। अमे वा तीजोड़ी लुगाई गी दौड़ी दौड़ी, हे गुरु महाराज, मने कीं न कीं वरदान दो। कियो बोल कन्या, कांई चाहिए थारे? हाँ। कियो बाबजी, जमी जगह घणी है, कुटुंब परिवार घणी है। हाँ। पण मने तो थे एक मूर्ति दे दो। अरे। आपरे नाम री मैं भक्ति करूं। हाँ, भजन करूं बैठी बैठी। गुरु महाराज कियो जा तथास्तु, तने मुक्ति दी। अरे। तो जिण टेम में गेट बारे वे दोई लुगाई आपस में बातां करे, हे बाई, थू गुरु महाराज कनु कांई मांग्यो? के मैं तो कीं कोनी, बेटो मांग्यो। कियो बाई, थू कांई मांग्यो? के मैं तो माया मांगी हूँ। हाँ। तीजोड़ी ने पूछ्यो, बाई, थू कांई मांग्यो? के मैं तो मुक्ति मांगी हूँ। अरे। वे दोई भेळी है, इनके गैली कांई मुक्ति मांगी है, 5 किला नुक्ति मांगती तो फाका मारती है। तो एक संसार एक माया रो चक्कर एड़ो है। अरे। आपां तो कांई मोटा मोटा ऋषि महात्मा वे माया री चपेट में आयोड़ा है। हाँ। भगवान ने भूलन कीं बीजो ज कर रिया है। अरे।